अस्सलाम वालेकुम। अज यार मुझे मूड थी मां फ्री में जो ग्रीन मेट्रो ट्रेन जो है लाहौर में है ना, ऑरेंज ट्रेन, सॉरी ऑरेंज ट्रेन, मां उन सैर कराईंदुमि मुफ़्त में, सफ़ा मुफ़्त में, ठीक है। उन चाड़ी आहे चाचो फर्स्ट टाइम चढ़ियो आहे, सो मेट्रो मस्त क्लास से। चाचा एक जगह पे रुके बस, ठीक है भैया। असी आए विदाउट ट्रेन टिकट। ये टिकट वरती आहे 40 रुपये में। 40 रुपये में सॼो जेको लाहौर घुमाईंदी, सही आहे। कहिड़ो बहितरीनु आहे। ये जगह आ तो यहाँ ट्रेन ईंदी, उन चढ़ंदा, सही आहे। इन लाइ देरि त अलाए छा, माण्हू बि थोरा बीठा आहिनि। साम्हूं हुनजो दरवाज़ो आहे, जीअं ई ट्रेन ईंदी त दरवाज़ा खुली वेंदा, ऐं जिन माण्हुनि खे लहणो हूंदो उहे लहंदा, ऐं जंहिंखे चढ़णो हूंदो उहे चढ़ंदा। वरी हिकिड़े ई मिंट जे अंदरि उहा अॻिते हली। हिते इंफॉर्मेशन लॻल आहे डिजिटल, हिते ॿुधाए थो त ट्रेन जेको आहे 9 मिंटनि में ईंदी, ठीकु आहे। वेट कयूं था 9 मिंट। ट्रेन परी साइड वारनि लाइ आहे, ठीकु आहे, ऐं जेके लहंदा हुते हुन साइड। ऐं हींअर असांजी साइड वारी ट्रेन अचे पई, ओ या थोरो ज़ूम कयूंसि। इहा ट्रेन अचे पई, असां हिन ते ई चढ़ंदासीं। वेझे अचे त मां तव्हांखे सेल्फी कैमरा में ॾेखारियां थो। वॾी स्पीड अथसि बाक़ाइदा, जीअं ईंदी दरवाज़ा खुली वेंदा। भाई ॿी ट्रेन वारे पर अची वई, ॾाढा माण्हू हिन मां फ़ाइदो वठनि था, ऐं बहितरीनु सर्विस आहे। हर कोई अचे थो वञे थो बाक़ाइदा।
ट्रेन मां लही आयासीं, असांजो स्टॉप अची वियो आहे, हिकिड़ो स्टॉप असांजो मिस थी वियो, हाणे ॿियो स्टॉप आयो आहे, हुन ते असां हलूं था अनारकली बाज़ार ईंदासीं। हे स्टेशन, हर स्टेशन ते लिस्ट लॻल आहे। हीअ ऑरेंज लाइन ट्रेन ऑफ लाहौर जेका नवाज़ शरीफ़ ऐं शहबाज़ शरीफ़ जॾहिं हिते प्राइम मिनिस्टर हुयो ऐं शहबाज़ शरीफ़ चीफ मिनिस्टर हुयो तॾहिं उन्हनि इहा ठाराई। ऐं बाक़ाइदा जेको आहे बहितरीनु सर्विस आहे ऐं जेको आहे क़ाबिल तारीफ़ आहे, प्रोजेक्ट बहितरीनु प्रोजेक्ट आहे। अदा इहा हुई ऑरेंज ट्रेन जेका तव्हांखे ॾेखारीसीं, इहा हुनजी स्टेशन आहे, बहितरीनु स्टेशन आहे। असां लही आया आहियूं छो जो असांजो स्टॉप अची वियो आहे, उन करे लही आया आहियूं। वरी असां थोरो मथे वञूं था छो जो असांखे फ्लाईओवर ते लही वरी बाज़ार वञिणो आहे। हसे हाउ आर यू? मज़ो आहे? बाक़ाइदा नवाज़ शरीफ़ साहब ऐं जेको आहे सो शहबाज़ शरीफ़ साहब हिते कमु कयो आहे वॾो। असां पीपल्स पार्टी जी हुकूमत में रुगो रक्शन ते चढ़ी चढ़ी मरी विया आहियूं। हे माना इहो सम्झो 10-15 किलोमीटर असांखे खणी आया, सभु सिर्फ़ु 20 रुपए जी टिकट में, वरी वापसि बि खणी वेंदी। ऐं रक्शो असांखां 200-300 रुपया वठंदो आहे हिते मोरे में, सिंध में, जिते किथे। ठीकु आहे, बाय बाय, टाटा।